राम राम गा डॉक्टर साहब। हव हव, राम राम, राम राम। बैठो बैठो। का तकलीफ है जी आपको? काला बताबे डॉक्टर साहब, बहुत तकलीफ में हंव मैं हा। ए दई। अरे अरे, का हुआ जी आपको? बने खुल के बताओ, शर्माओ झनी। हव हव डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मोला ना पोकर्री हो गे हे गा। कुछु घला खाथों त पेट में नी माढ़े। पातर पनियर झोर असन पाछू डहार ले चुरुक ले निकल जथे। अरे, ये तो बहुत गहन समस्या है जी आपको। हव डॉक्टर साहब, बहुत समस्या हो गे हे गा। घेरी बेरी लोटा धर के दौड़े पड़थे। अच्छा, ये बताइए, कल का का खाए थे? अउ घर का खाना खाते हो कि बाहिर का खाना खाते हो? अय डॉक्टर साहब, मैं तो रोज ठेला ले बड़ा, समोसा, गुपचुप, चाट खाथों गा। अरे, एकरे कारण तो तेरे को पोकर्री हुआ है। अब उहाँ ले मत खाया करो। ले ठीक है डॉक्टर साहब, अब ले मैं हा पैक करा के घर में ला के खाहूँ। अरे गदहा, मेरा कहने का मतलब, बाहिर का खाना मत खाया करो, नहीं तो पोकर्री ठीक नहीं होगा। अय, ले ठीक है डॉक्टर साहब, अब ते कहाथस त मैं हा बहिर के खई खजाना नी खांव। हाँ, वेरी गुड। अउ तोर लेटरिन कितना पातर हो रहा है, बताओ जरा। बिकट पातर होवत हे डॉक्टर साहब, अब तोला कइसे बतावंव? हाँ, एकदम पानी बरोबर गा, ओमे ते कुल्ला करके हाथ घलोक धो सकथस, अतिक पातर। अय, का होगे डॉक्टर साहब? तहूँ ला आगू डहार ले निकले वाला समस्या हो गे हे का? साले, इसने कोई बताता है बे? पूरा पेट खदबदा दिया। I am sorry doctor साहब। ठीक है, ठीक है। मैं तेरे लिए गोली दवाई लिख दे रहा हूँ, बने घर जाके टाइम से खा लेना, भुलाना झनी। हव गा डॉक्टर साहब, का करबे, ए पोकर्री के मारे जी ह खखवा गे हे। अइसे मन लागथे जइसे मर जतेंव, तिही बने रहतिस। अरे, त बने विचार करके बताओ भाई, उसी हिसाब से दवाई लिखूंगा। अरे अरे, पोकर्री के दवाई लिख मोर ददा, मोला मरे के अतिक जल्दबाजी नइ हे। ये ले, ये दवाई लिख दिया हूँ, इसको खा लेना टेम से। अब कुछ तकलीफ होगा त फेर आना। हव हव डॉक्टर साहब, ले राम राम। हव हव, राम राम, राम राम। राम राम गा डॉक्टर साहब। हव हव, राम राम, राम राम। कैसा है जी अब तेरा तबीयत? डॉक्टर साहब, पहिली ले अउ खराब स्थिति हे गा। अरे, का हुआ जी? दवाई खा ली थी? नहीं डॉक्टर साहब, दवाई ह खाली नी रिहिस हे, वो तो भरे रिहिस गा। अरे, मोर कहने का मतलब, दवाई ले ली थी? हव, तोरे करा ले तो ले रहे हंव का गा? अरे बइहा, मैं पूछा, दवाई पी ली थी? अरे नहीं गा, पीला तो मोर चीची हा निकलत हे, दवाई हा नीला रिहिस। अरे गदहा, दवाई को अपन मुंह में रख लिया था? नहीं गा, ते तो कहे रहे दवाई ला फ्रिज में रखबे। साले गदहा, गुड़ गोबर, अकल के दुश्मन, अब तो बहुत नाटक हो गया। गोली दवाई खाया नहीं है अउ यहाँ आके बिसी कर रहा है। अब तेरे को तो एक ठक सूजी बेधनाच पड़ेगा। ए दई, नहीं डॉक्टर साहब, अब्बड़ पिराथे गा। नहीं नहीं, मैं सूजी नहीं लगवाऊं। अरे कंपाउंडर, ए कंपाउंडर, इसका हाथ गोड़ धर के बिस्तर में सुताओ तो इसको। ए दई, ए दई, नहीं डॉक्टर साहब, मोला माफ कर दे गा, मैं सूजी नहीं लगवाऊं, अब्बड़ पिराथे गा। अरे दादा, यहाँ राम रे, यहाँ तो भैंसा सूजी हरे। ए दाई, मैं नहीं लगवाऊं गा। ए दाई वो, ए दाई वो, मोला सूजी लगावत हे दाई, ए दाई। वह देख तो रे, का कमाल के टूरी जावत हे रे। आई, कहाँ जावत हे गा? कहाँ, कहाँ? महूँ ल देखा ना, महूँ ल देखा। ए दाई, हाय मार डरिस ओ दाई, कुला में भैंसा सूजी बेच दिस। वीडियो अच्छा लगिस त हमर वीडियो ला लाइक करो, शेयर करो और भी मजेदार छत्तीसगढ़िया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो।